नमस्ते प्रणाम बोल बानी। अच्छा तो आप लोग अच्छा होगा। दौर पूजा गीत गाए जाते हैं बौद्ध धर्म का। अच्छा लगे तो लाइक करम कमेंट करम। आपको बुद्ध की मोहलिया सजाई है फूले बाबा। बुद्ध की मोहलिया सजाई के फूले बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। ले दूल्हा दामादाई बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। महमानव मांगे दूल्हा बोझाज महान जैसा राजा अशोक जसमाना है बाबा। राजा अशोक जसमाना है बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। घोड़ा पर चढ़ के सम्राट चंद्रगुप्त मौर्य हो। लोगों की भीड़ कई हजार है बाबा। लोगों को भीड़ कई हजार है बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। सीता भक्त मांगे दूल्हा कुलाल जैसा नेता जगत शिव जसुआना है बाबा। अनीता जगदेव जसुआना है बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। पंचशीला दीपक जलाई है फूले बाबा। आई गईले दूल्हा दामादाई बाबा। शिक्षा मांगे दूल्हा जो तेरा फूले के जैसा। शिक्षिका सावित्री जसुआना है बाबा। शिक्षिका सावित्री जसुआना है बाबा। पंचशीला दीपक
आई गईले दूल्हा दामादा हे बाबा। देशभक्त मांगे दुल्हा उदय सिंह सैनिक जैसन ले अम्बेडकर जस महानाई बाबा ले अम्बेडकर जस महानाई बाबा। पंचशीला दीप का